ज्याझ्वःया सभाधिपतित्व यानाच्वनादीम्ह झी शाक्य सुरेनजु, अले डाक्टर श्रेष्ठ, अले झी पुलांम्ह नायः नयन दाइ, अले लक्ष्मण दाइजु, अले कार्य समितिया दक्व सकल सदस्यपिं, अले झी दुजः पासापिं सकलसित जिं दुनुगलंनिसें अभिवादन यानाच्वना। छगू कथं धाये धाःसा छगू सातवाःकिं सुरु जूगु यात्रा सातवाःकिं अन्त जू खः ला धइथें फिलिङ जुयाच्वन। 5 दँ न्ह्यः थ्व हे हलय् थ्व नेपाः च्याप्टरया दुजः कथं वयागु खः। दुजः कथं वयागु खः, छगू तःधंगु समिति गठन जूगु खः। उकी चाहिँ झी नयन दाइयागु नेतृत्वय् थ्व नेपाः च्याप्टर न्ह्याकाः चुरेनजिं नं धयादीगु खः, यक्व खँ वयागु खः विषयलय्। जुजुं पासापिन्सं छगू कथं विश्वास यानाः हे थुकिया नेतृत्व यायेगु अवसर नं ब्यूगु खः। छगू कथं ला जि स्वयाः वरिष्ठ अबलय् शाक्य सुरेन दाइ हे दीगु खः, वय्कलं हे यानादीमाःगु नेतृत्व खः, गुगु कथं जुयादीगु छिने ला। तर व जिगु निंतिं चाहिँ लसताया खँ, तर थ्व हे दथुइ छगू प्राविधिक कठिनाइ वल कि जिगु व्यावसायिक सम्बन्धन गन जू वन आः वयाः अन चाहिँ छगू कन्फ्लिक्ट अफ इन्ट्रेस्टयागु खँ वइ जुयाच्वन कि छुं संस्था नाप आबद्ध जुइ मज्यू। व उकिया शिकार चाहिँ जि जुइमाल। इच्छा दयाः नं यक्व म्हगसत, WNO Nepal च्याप्टर नाप स्वापू जूगु म्हगसत दयाः नं जि थ्व नेतृत्वय् च्वनाच्वने मछिन। अथे जुयाः एकदमै झ्यातु नुगलं थ्व संस्था जिं, थ्व नेतृत्व, संस्था मखु, नेतृत्व चाहिँ त्वःतेमाल। जि अन च्वनाच्वनीबलय् चाहिँ व थ्व संस्थाया अवस्था खः। उकी यक्व हे पंगःत वइगु अवस्था, सम्भावनात खनेदत। मू ज्या ला झीगु छु धकाः धाःसा संस्था दर्ता याइगु हे खँ खः, झी विधान फाइनल जुइ धुंकल, तर संस्था वैधानिक रूपमा दर्ता जुइ फयाच्वंगु मदु। अले झी नेपाः दुने थ्व WNO Nepal च्याप्टरया ज्यात न्ह्याकेगु निंतिं नं थ्व संस्था वैधानिक रूपमा दर्ता जुइमाःगु अवस्था दु। अले व ज्याय् झी न्ह्यानाच्वनागु दु। अले व ज्याय् न्ह्यःने च्वने मज्यूगु अवस्था चाहिँ जिगु व्यावसायिक सम्बन्धं यानाः सिर्जना जुल। तछ्यानाः धायेबलय् जि UNDP नाप सम्बद्ध जुयाः थौंकन्हय् जिगु पुलांगु लजगा त्वःताः। अले अन वनेबलय् चाहिँ UN-यागु छगू कोड अफ कन्डक्ट, आचार संहिता व कथं चाहिँ अय् सम्बन्धन त क्यने मज्यू जुयाच्वन। तर बाध्यता जुइ, दर्ताया क्रमय् वनाः रिप्रेजेन्टेसन यायेमानि, भोइस तयेमानिगु अवस्था त वइगु जूगुलिं यानाः अले संस्थायात थ्व बांमलाये फु धइगु कथं नं रियलाइजेसन जुयाः जिं थ्व त्वःतेमाःगु खः, मेगु छुं खँ मखु। तर थ्व संस्था नापया सम्बन्ध ला छगू हिन्हुलय् घाये धुंकूगु जुल। थ्व नेपालय् प्रवेश जूसांनिसें थ्व नाप नाप नापं गय् वनाच्वनागु, अले नयन दाइपाखें यक्व हे मोटिभेटेड जुयाः थुकी संलग्न जुयाच्वनागु, अले छगू कथं नेवाः जूगु छगू कर्तव्य नं जुल कि छगू नेवाःया नामं वःगु संस्था, अझ उकिसं हलिमय् च्वंगु नेवाःतय्त छप्पँ यायेगुली अथवा इमित फेसिलिटेसन यायेगुली छगू ताःजना वःगु संस्थाय् आबद्ध जुइगु धकाः थःगु निंतिं नं छगू कर्तव्य खः। उकिं व कथंयागु संलग्नतापाखें जि ब्यागलं च्वनेत्यनागु पक्का नं मखु। जिं थन नं थ्व स्पष्ट यानाच्वना कि थ्व छगू औपचारिक प्राविधिक कथंयागु खँ जक जुयाः थ्व त्वःतेमाःगु खः। अले गुकथं थ्व शाक्य सुरेन दाइपाखें आः थ्व नेतृत्व न्ह्याकेत्यंगु दु, तसकं इफेक्टिभ कथं वनेत्यंगु दु, तसकं बांलाक वनेत्यंगु दु। थ्व छगू WNO Nepal च्याप्टर युनिटी व थुकिया माध्यमं WNO इन्टरनेसनलय् छगू ग्वाहालि जुइ धइगु खँ झीसं थौं हे झीसं वाःचाय्काच्वनागु दु। अले थ्व थौंयागु कलाः लिपा लिपा तक नं वनी धइगु खँ दु। आः पूवंगु म्हगसत जिं थ्व आः वइगु समितिपाखें, गु नेतृत्वपाखें व न्हापाया दुपिं पासापिंपाखें नं याकनं हे पूवनी धइगु जिं भलसा कयाच्वना। उकिं मतलब न्हापांगु जुइ मफु खः, छगू दक्व न्हापां मचिमगाःगु यायेमाःगु चाहिँ विधान खः। झी विधान पारित जूगु हे 1 वर्ष स्वयाः अप्वः दये धुंकल। तर झी रजिस्ट्रेसन प्रोसेसय् वने मखंनि दक्व इम्पोर्टेन्ट खँ व हे खः। अले व छगू नं पूवंकी गुलि जिं आशा याना शाक्य सुरेनजुया नेतृत्वय्। अथे वय्कलं न्हाचः धयादीगु झीसं ताःई न्ह्यः छगू कार्यनीति, स्ट्राटेजी तयार यानागु खः। उकथंयागु ज्याखँ झीसं बिदा, मखु, दर्ता मजूगुलिं कारणं यानाः उइत न्ह्याके मफयाच्वन। व नं न्ह्याकेगु हे आशा याना। अले थ्व दथुइ छता खँ चाहिँ, क्लियर यायेमाःगु खँ चाहिँ छु धकाः धाःसा, WNO international नाप, हेडक्वार्टर नाप चाहिँ छुं भतिचा कन्फ्लिक्ट वइच्वंगु दु। उकित नं अझ सहजीकरण यानावनी, सरलीकरण जुयावनी धकाः जिं आशा याना। जिगु कार्यकालय् छगू कथं कन्फ्लिक्ट हेडक्वार्टर नाप सिर्जना जुल, गथे कि वय्कःपिंपाखें गु छुं नं डिसिजन याइबलय् नेपाल च्याप्टर नाप सल्लाह मयाःगु, अले डिसिजन जुइ धुंकाः पिहां वइगु खँत वल। उकथं यानाः छगू कथं अनादय नाप ला छगू कथं छु धाये वा, असमझदारी कथं नं डेभलप जुल। व जिं क्लियर यायेमाःगु खँ थौं वया। अनादय नाप छुं असमझदारी खँ मखु। खँ छु जुल धकाः धाःसा अनादय झीगु निंतिं ला लसताया खँ खः कि नेपालपाखें WNO हेडक्वार्टरय् मू कार्य समिति निम्ह पासापिं सदस्य मनोनयन जुयादिल। व झीगु निंतिं खुसिया खँ खः। तर छगू संस्थाया कार्यशैली अथे खः कि मखु धकाः जक क्वेसन जिं रेज यानागु खः। भचा अनादय भचा नुगलय् स्याः ला धइगु खँय् ताल अबलय्, गुबलय् कि जिं थ्व खँ तया कि नेपालपाखें रिप्रेजेन्टेसन यायेत चाहिँ नेपाल च्याप्टरया सल्लाह दयेमाः, सल्लाह बियेमाः। व छगू संस्थागत खँ खः। सुरेशजी अथवा अनादय गु मनोनयन जुयादिल, व नेपाःया निंतिं हे छगू गौरवया खँ खः। दकलय् अप्वः मनोनयन चाहिँ नेपालपाखें जूगु दु। तर झीगु मान्यता चाहिँ छु धकाः धाःसा WNO नाप सम्बद्ध जूगु, WNO नाप एफिलिएटेड जूगु संस्था, व हे संस्थाया नामं चाहिँ झी WNO Nepal च्याप्टर धकाः न्ह्यानाच्वनागु दुसा, WNO Nepal च्याप्टर नाप सल्लाह यानाः जक नेपाःया सम्बन्धय् निर्णय जुइमाः धकाः थ्व छगू सांगठनिक धारणा जक खः। अथे अनादय थन न्ह्यःने, अनादय नाप व्यक्तिगत छुं खँ मखु व। अथे जुयाः यदि अथे ताल धकाः धाःसा कि क्षमा फ्वनाच्वना, जिगु अबलय् गु WNO मिटिङय् तयागु भोइस खः। व चाहिँ सांगठनिक खँ जक खः, व्यक्तिगत खँ मखु। व खँ चाहिँ जिं व क्लियर यायेमाः थें च्वं। अथे गु शाक्य सुरेनजुया कार्यपत्रय् नं मेन्सन जूगु दु, बाल्टिमोर डिक्लेरेसनया बारे। बाल्टिमोर डिक्लेरेसनया बारे नं जिं अनौपचारिक, औपचारिक ला जुइ मखु व, औपचारिक याये छिं नं थें मच्वं, तर अय् प्रवृत्ति चाहिँ WNO हेडक्वार्टरपाखें दिकेमाः अथवा करेक्सन यायेमाः धकाः धइगु दः ताः। मेगु पालय् जिं थ्व खँ धाये खनी मखनी मखु, मस्यू, तर थौं चाहिँ थ्व क्लियर यायेमाः थें च्वनाः जिं थ्व धयाच्वना कि गु बाल्टिमोर कन्फरेन्सया आधिकारिक निष्कर्ष कथं बाल्टिमोर डिक्लेरेसन पिहां वल। व डिक्लेरेसनय् छगू कथं सहभागीपिन्सं आःतक सिग्नेचर याःगु चाहिँ पारित याःगु जिं मस्यू। रश्मिनाजी थन दी, गबलय् सम्मेलन सिधल, अबलय् तक नं डिक्लेरेसन पिहां मवः, सम्मेलन सिधःगु प्यन्हु लिपा डिक्लेरेसन पिहां वल। व डिक्लेरेसन सहलहलय् जुल वा मजू धकाः धइगु खँ आःतक औपचारिक कथं पुष्टि जूगु मदु। अथे हेडक्वार्टरपाखें जिं सृजनजी नाप तया, तर म्वाःल थ्व खँ आः सिधःगु सिधये धुंकल धइगु खँ वल। तर गुकथं व बाल्टिमोर डिक्लेरेसन पिहां वल, उकथं चाहिँ लिपा खँ मयाःसा जुइ धकाः धइगु खँ चाहिँ झीसं लिपा वाःचाय्‌केमाः थें च्वं, छगू लेसन लर्न खः व। अले अथे WNO या विधानया बारे नं झीसं उकी एमेन्डमेन्टया निंतिं, करेक्सनया निंतिं एमेन्डमेन्ट मधाये, छाय्‌कि उकी विषयलय् गनं डिस्कसन हे जुइ मखं, थन अर्थ दाइनं दी, झीसं छुं न्हूगु खँत अथवा उकी दयेमाःगु करेक्सन्स यायेमाः धकाः धइगु सः तयाच्वनागु खः। ड्राफ्ट नं छ्वयागु खः, उकी हेडक्वार्टरया विधानय्, इन्टरनेसनल विधानय्। तर उकी सुनवाई ताःतक जूगु मदुनि। सायद झीगु फाइलय् व न्हूगु छ्वयागु डकुमेन्टेसन दयेमाः। उकी फलोअप नं जुइमाः थें च्वं। उकी चाहिँ मू खँ छु धकाः धाःसा छगू अस्पष्टता चाहिँ लिपा वनाः नं समस्या जुइ फुगु अस्पष्टता दु उकी कि हेडक्वार्टरं चाहिँ संस्थागत सदस्यता स्वीकार यानातःगु दु, तर नेपाः दुने संस्थागत सदस्यता बीगु अवस्था मदु। अले हेडक्वार्टर इन्टरनेसनल हेडक्वार्टर धकाः अन्तर्राष्ट्रिय समिति, अन संस्थागत सदस्य बीबलय् च्याप्टरयागु सदस्यतायागु स्ट्याटस छु जुइ खः, व चाहिँ स्पष्ट मजू। जिं छगू खँ जक धयागु खना। अय् खँ यक्व दु। अथे जुयाः गु WNO headquarter चाहिँ थःगु विधानय् स्पष्ट जुयावनेमाःगु, न्ह्यावनेमाःगु खँ खने दु। व खँय् नं झीसं इलय् ब्यलय् एक घसघस यायेमाली थें च्वं। आः वइगु लँपुइ झी गय् यानाः वनेमाली धकाः धायेबलय् यक्व खँत वल, बांबांलाःगु खँत वल, नेवाःतय्गु अस्तित्वयागु सम्बन्धय् यक्व हे च्यूताःत खनेदत, WNO Nepal च्याप्टर नं व हे अभियानय् छगू कचा खः। स्पष्ट रूपं नेवाःतय्गु हितय् थुगु स्वार्थ खः, स्पष्ट रूपं नेवाःतय्गु पक्षय् ब्वाँय् वये थुगु स्वार्थ खः, स्पष्ट रूपं नेपालय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् थुगु लागा खः। अथे जुयाः थ्व भाषा नेवाःतय्त उन्नत छ्वयागु। उकथंयागु डुप्लिकेसनयागु खँ मजुसे झीसं व अभियानय् साथ बीगु, उकी झी दु, उकी झीगु सोलिडारिटी दयेमाः, पक्का नं उकी छुं शंका मदु। तर झीसं थःगु लागा, थःगु ज्याया क्षेत्र नं स्पष्ट रूपं छगू पहिचान यायेमालीगु अवस्था दु, ताकि डुप्लिकेसन मजुइमा, उकी छगू खँ हानं लिसा काये। गथे कि झीसं छगू निगू जिं एक्जाम्पल बी, आः झीसं यानावनेमाःगु खँ चाहिँ गय् जुइ फु धकाः धाःसा, पब्लिक सिम्प्याथी अथवा पब्लिक कन्सर्न, पब्लिक सेन्टिमेन्ट चाहिँ नं झीसं थकाये माः थें च्वं। छगू एक्जाम्पल बी जिं, झीसं धयाच्वनी कि नेवाः भाय्, नेवाः लिपि, नेवाः संवत् युएनय् वनाः दर्ता जूगु संवत्‌या लिपि खः। नेपाःया रिभिजन याःगु लिपि छु धकाः धायेबलय् रञ्जना लिपि युएनय् दर्ता जूगु दु, अथे जुयाः जक नेपालं युएनय् मेम्बरसिप काये फु धकाः धइगु खँ बय्बय् जुयाच्वंगु दु। तर व आधिकारिकता पुष्टि यायेगु कुतः चाहिँ गन जुयाच्वंगु दु ले? छु, आः थौंकन्हय् ला सूचनाया अधिकारया खँ दु, परराष्ट्र मन्त्रालयलय् वनाः सुनानं निवेदन दु, व डकुमेन्ट ग्व जिमित माल धकाः सुनां धाःगु दु ला हाकनं? झीके डकुमेन्ट मदु। यदि परराष्ट्र मन्त्रालयलय् व डकुमेन्ट दयेमाः, व डकुमेन्ट झीसं पिकाये फत धकाः धाःसा, झीगु अभियान खः, उकित तसकं बहःगु वनी। अले थ्व छगू इन्टरनेसनल कन्सर्नया नं खँ खः धाःसा WNO Nepal च्याप्टरं थ्व याये फइ कि मफइ? याये माः कि म्वाः? अथवा अन परराष्ट्र मन्त्रालयं स्वार्थवश, नियतवश व डकुमेन्ट मबिल धकाः धाःसा झी युएनय् वनाः नं थ्व डकुमेन्ट पिकाये फइ कि मफइ? व चाहिँ झीगु अस्तित्वया निंतिं, झीगु मान्यताया निंतिं, झीगु राष्ट्र नाप झीगु स्वापू, झीगु कन्ट्रिब्युसनया बल्लाकेगु निंतिं व छगू आधिकारिक डकुमेन्ट चाहिँ पित हे माःगु दु। व चाहिँ झीसं अय् क्षेत्रय् चाहिँ झीसं याये फइ थें च्वं। अथे पोलिटिक्सया खँ वल। आः छगू स्पष्ट कथं चाहिँ धायेमाल धकाः धाःसा WNO च्याप्टरपिं, WNO पिं मेम्बर्स स्वतन्त्र रूपं राजनीति याये फइ। अले च्याप्टरपिं मेम्बर्स नं स्वतन्त्र रूपं गुगुं नं संस्थाय्, राजनीतिक संस्था, निसें सामाजिक संस्थाय् आबद्ध जुइ फइ। तर विधानं चाहिँ राजनीतिक सम्बद्धता बीगु अनुमति, यायेगु चाहिँ अनुमति ब्यूगु मदु। WNO chapter, WNO पूर्ण गैर राजनीतिक संस्था गठन याये फइगु अवस्था जक दु। तर WNO छगू अन्तर्राष्ट्रिय नेवाः कन्सर्न दुगु संस्था जूगुलिं यानाः झीसं भोइस तयेमाःगु चाहिँ छु धकाः धाःसा, पिने नेवाः नेपाःया नागरिक जुयाः नं पिने च्वंपिं मनूतय्त भोटिङ राइट दयेमाः धइगु भोइस चाहिँ झीसं तये फइ। व नं छगू राजनीतिक अभियान खः, थ्व गन धाःसा, हला। तर राजनीतिक अभियानय् डाइरेक्ट मवंसां तबि नं झीसं उके एकबद्धता बीगु थन दु, संस्थागत मजूसां व्यक्तिगत रूपं याये ज्यू। तर नेपाः पिने च्वंपिं नेपाःया नागरिक नेवाःत इपिं भोटिङ राइटपाखें वञ्चित जुइ दइ कि मदइ? उन्त वञ्चित याये दइ कि मदइ? थ्वगुलिपाखे चाहिँ झीसं भोइस तयेमाली थें च्वं, छगू कथं अथे राजनीतिक राइट नं झीसं बः बीगु जुइ। ताःई जाये धुंकल, यक्व खँ ल्हानाच्वने मखुत, थौंगु छगू कथं पासापिन्सं रिकग्नाइज यानादिल। उकिया निंतिं शाक्य सुरेन दाइ नाप नापं कार्य समितिया सकल सदस्यपिं त जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जि गु 5 वर्ष छगू कार्य समितिइ च्वना, थ्व संस्थाया सेवा यायेत छगू कथं जिगु मां भाय्‌या, मां कल्चरया सेवा यायेत उकिया निंतिं जिं थःत गर्व ताय्‌का, जिगु जिन्दगीया सम्पत्ति खः थ्व। अले थ्व नापं संलग्नता निरन्तर यानाच्वनेगु वसं विषय, जिपाखें छुं भूल जुल धकाः धाःसा सुइत नुगलय् स्याकाः अथे जुल धकाः धाःसा जिं क्षमा फ्वनाच्वना। थ्व फुक्क बांलाक न्ह्याके स्वयेगु खः, झन गल्ती फुक्क मनू खः जि। उकिया निंतिं हानं छकः क्षमा बिसे, अले हानं छकः सकलसितं सुभाय् बिसे, बाइच्वना, सुभाय्।